मोटकी पिचकारी जिंदाबाद, लमकी पिचकारी जिंदाबाद, मुरई में बसले मुरारी जिंदाबाद। जय हनुमान। हम हई वीरेंद्र चौहान निरहू। होली में काम करे फर्जी, सुनो तारू करता खत्म एनर्जी। परेशान करके धइले बाड़े। अरे इहो बात बता ए सखी। होली में काम करे फर्जी, करता खत्म एनर्जी। अरे बाप रे, थाकी जाला जब तब नींबू नीमक चाट चाट मारता। अरे दादा हो दादा, जब तब नींबू नीमक चाट चाट मारता। पिचुकारी धके निरहू सपाट मारता। बाप रे बाप। पिचुकारी धके निरहू सपाट मारता। एकदम बेलूरा बाड़े का ए सखी। अरे हाँ हो, का बताई, बड़ी परेशान कइले बाड़े। होली में रोज पी के आवता रे, आ उल्टा सीधा काम करता रे ए सखी। अरे ये जेल बलिया, अरे यार कहाँ आई तैलू काई? आई ले पकड़, आज हम पूरा काम करे क्या ना। जाला पसीनाई तबो भर मुट्ठी धके। एकदम न कहता कि मानव आपन काम पूरा करके। जीत पे अड़ल रहले ए सखी, रोवा के रखले बाड़न। जाला पसीनाई तबो भर मुट्ठी धके। ना तारू ना। कहता कि मानव आपन काम पूरा करके। कबो हाथ दहिना दबाया, कबो धके खाट मारता। अरे बाप रे का। दहिना दबाया, कबो धके खाट मारता। पिचुकारी धके निरहू सपाट मारता। अरे तो ठीक है ना बा। पिचुकारी धके निरहू सपाट मारता। अरे का ए सखी, पहलवान बनल चाहता रह का? अरे ए सखी, पलंग छोड़ के हिलते नहीं खन, आ खाली पिचुकारिया हिलावत परेशान कइले बाड़न ए सखी। अरे ये डरली बा, अरे कहाँ आई रे? अरे आई भी खटिया बिछाईबी कि ना? तो के दवा पर दूसरे टाइप के न रंग लगाई भी। नइखे मतलब एकरा रंगवा गुलाल से। एकदम न निरहू वीरेंद्र के बारोटिन पर साल से। जीत पे अड़ल रहले ए सखी, रोवा के रखले बाड़न। नइखे मतलब एकरा रंगवा गुलाल से। सुना तारू ना। वीरेंद्र निरहू के बारोटिन पर साल से। छोड़े बड़ा काना असली खाली भराठ मारता। अरे बाप रे का। बड़ा काना असली खाली भराठ मारता। पिचुकारी धके निरहू सपाट मारता। अरे तो ठीक है ना बा। पिचुकारी धके निरहू सपाट मारता। इहो कुल करत अरे का? अरे हाँ ये सखी, देह धर्म सातो नइखे, आ इनका कुछ बुझातो नइखे।